थौं ब्वनेत्यनागु बाखंया नां खः दक्वसिबय् लिपांगु किलास। अल्फोन्स दौटे थ्व बाखंया च्वमि खः। वय्कः फ्रान्सय् नांजाःम्ह उपन्यासकार व कथाकार नं खः। व मे 13, 1840य् निम्स, फ्रान्सय् बूगु खः। 57 दँ दुबलय् मन्त। च्वमिं थ्व बाखनय् वइगु फ्रान्स देय् प्रसियाय् च्वंपिं फौजत इमिसं त्याकाः आल्सासया व लोरेनया दक्व स्कूलय् आवंलि जर्मन भाय् त्वःताः मेगु छुं भाय् स्यने मदु धइगु आदेश वल। थःगु देशय् थःपिनिगु भाय् ब्वने मदुगु नियम वःगुलिं थःगु भाय् ब्वने दुबलय् ब्वनेगु ध्यान मदुम्ह छम्ह मचा ल्याय्म्हचाम्हं थःगु फ्रेन्च भाय् ब्वने मदइगु जुल धाःबलय् मलाय्काः नुगः मछिंकाच्वंगु खँ थुके च्वयातःगु दु। अन कन्हय्निसें फ्रेन्च भाषा ब्वने मदइगु जुल धाःगु न्यनाः अन गामय् च्वंपिं सकलें दइथें उखुन्हुया किलासय् वयाः च्वं वःगु व मास्टरं नं नुगः मछिंके माःगु खँ दु। थ्व बाखं न्यनेबलय् न्हापा स्वनिगःया स्कूलय् नेपाल भाषा ब्वने दुबलय् ब्वनेगु कुतः मदुगु व लिपा पञ्च सरकारं उगु भाषा ब्वने म्वाय्का ब्यूबलय् नेवाःतय्सं विरोध याःगु लुमंसे वः। थ्व संसारया न्यंकं नांजाःगु बाखं the last lesson अर्थात् अन्तिम पाठ नामं नांजाः। थ्वत नेवाः पहलं दक्वसिबय् लिपांगु किलास धकाः नां छुनाः थ्व गुलुत उलाः मस्यू। आः न्यनादिसँ अल्फोन्स दौटेया बाखं the last लेसनया नेवाः अनुवाद दक्वसिबय् लिपांगु किलास। बाखं थथे न्ह्याकातःगु दु। सुथय् स्कूलय् थ्यंबलय् तसकं लिबाय् यंकल। मास्टर एम हामेलं अंग्रेजी भाषाया व्याकरण बारे न्यने धाःगु खः। छगू ला लिबाक थ्यन, उकिसनं व्याकरण धाल कि थःके छुं मवःगुलिं ग्याग्यां चिप्ला यानाः बुलुं वनाच्वना। छकः ला स्कूल हे मवंसे उखुन्हु उखें थुखें चाःहिउ वन ला धइगु नं मतिइ मवःगु मखु। द्यः बांलाः लुमक निभाः तुयाच्वंगुलिं उखुन्हु उखें थुखें झंगःत चिरचिर हालाच्वन। हुंकन तापाक सिँफाइगु मी ल्यूने च्वंगु चक्कंगु ख्यलय् प्रसियाय् च्वंपिं फौजत यक्व सुरं कवाच म्हिताच्वन। व्याकरणयागु थाकुगु फर्मुला लुमं लुमं जि धन्दा जुयाच्वन। तर नुगः क्वातुकाः स्कूलपाखे स्वया वना। लँय् लाःगु टाउन हलया न्ह्यःने च्वंगु समाचार बोर्डया सिथय् मनूत बथां चिंक मुनाच्वन। निदँनिसें व बोर्डय् लडामय् बूगु व ड्राफ्टं पिथें ज्याःगु यक्व दुःख टाइपगु समाचार तिका तइगु स्यूगुलिं मनूतय् बथानया वास्ता मयासें न्ह्याः वना। जि फताफत वनाच्वनागु खनाः समाचार ब्वनाच्वंम्ह नँयागु ज्याइम्ह वाक्टरं धाल, "ए मचा, छाय् हथाय् चायाः वनागु? इलय् स्कूलय् थ्यं थ्यनी नि।" वाक्टरं गिजय् याःगु थें च्वनाः झन तताःपुलाः यानाः फुं फुं वय्काः हामेल सरयागु क्वथा न्ह्यःने च्वंगु चिधंगु क्यबय् थ्यन। न्ह्याबलें स्कूलय् घन्टी थाये धुंकल कि अन हे विद्यार्थीत ब्वाँय् ब्वाँय् वनी। डेस्क चाय्कूगु, त्यूगु, छगू सलं विद्यार्थीतय्सं पाठ घोकय् याःगु, मास्टरं टेबलय् रुलरं ट्वाक ट्वाक याःगु सः ताये दइ। तर उखुन्हु अन छुं हाःसः हिसः मदु, शान्त। कालकुलो हाःसलय् सरं मखंक स्वात्त थःगु डेस्कय् फ्यतू वनीगु जिगु दाउ खः। तर आइतबारया बिदा खुन्हुया सुथय् नं अन सुनसान दं। झ्यालं जिं जिमि पासापिं थःथःगु थासय् च्वनाच्वंगु खन। हामेल सरं थःगु ग्यानापुसे च्वंगु नँयागु रुलर याकपालय् स्वचकाः किलासय् लुँइ थें जुयाच्वन। जि धाःसा किलासय् खापा चाय्काः सकसिया न्ह्यःने वनेमाःगु, थ्व बिचारं जि तसकं ग्यात, अले मछालाः नं च्वन। तर अज्याःगु छुं मजुल। हामेल सरं शान्त सलं धाल, "बाघाजम फ्रान्स, याकनं थःगु थासय् फ्यतु हुँ, छ मवःनिसां जिमिसं किलास सुरु याये धुन।" बेन्च पुलाः जि थःगु डेस्कय् थपक्क फ्यतुना। ग्याःगु भचा म्हो जुइ धकाः छ्यं ल्ह्वनाः ठ्याक्क स्वया। हामेल सरं बांलाःगु वाउँगु घोट बुट्टा दुगु कमिज व जरी थुनातःगु चिगःगु सिल्कयागु हाकुगु टपुलि पुयातःगु खने। वय्कलं दँय् छकः सिरपाः बीबलय् जक व लं फिना वइगु। उखुन्हु स्कूल छगुलिं अजूचायापुक सुनसान दनाच्वन, तर न्ह्याबलें प्वनाच्वनीगु किलासय् दक्वसिबय् ल्यूने च्वंगु डेस्क जाय्क च्वं दुगुलिं जि झन अजूचायाच्वना। अन न्हापांम्ह मेयर, न्हापांम्ह हुलाकी नाप गामय् च्वंपिं मेपिं म्हस्यूपिं म्हमस्यूपिं हाहिमहासि सुम्क च्वनाच्वन। अन च्वनाच्वंपिं मध्ये छम्ह बुराम्ह हाउजरं छगू पुलांगु सफू ज्वना वयाच्वंगु जुयाच्वन। हाउजरं थःगु पुलिइ व सफू दिकाः ख्वात्वसे च्वंगु सुलंचं मिलय् यानाः छुं ब्वनेत्यन। अन दुपिं सकसियां ख्वाः खिउँ खिउँ धाः। जिं छुं थुइके मफयाः उखें थुखें स्वयाच्वनाबलय् हामेल सरं मेचं जुरुक्क दनाः नकतिनि जि नाप नाइक शान्त सलं धाःथें धाल, "स्व मस्त, थ्व छिमिगु लागि जिगु दक्वसिबय् लिपांगु किलास अर्थात् अन्तिम पाठ खः। एलास व लोरेनय् च्वंगु स्कूलय् जर्मन भाषा जक ब्वंकेगु बर्लिनपाखें आदेश वःगु दु। कन्हय्निसें छिमि न्हूम्ह सर वइ। जिगु थ्व दकलय् लिपांगु फ्रेन्च भाषायागु किलास खः। उकिं बांलाक ध्यान बियाः न्यँ।" थ्व खँ न्यनाः जितः सुनानं न्यतलय् दाःगु थें जुल। टाउन हलया न्ह्यःने मनूत बथां चिंक मुनाच्वंगु कारण बल्ल थुल। थ्व जिगु फ्रेन्च व्याकरणयागु अन्तिम पाठ। वंनिम्हसे जिं फ्रेन्च भाषाय् ध्यान मवइगुलिं छुं सय्कागु मदु। ब्वनीगु इलय् फ्रेन्च क्लासय् मच्वंसे गुंझंगःतय्गु खेँय् खू जुइगु व सुल्लुप्याचा म्हितः जुयाः छुं ई न्ह्यः तक तसकं झ्यातु चाःगु फ्रेन्च भाषायागु सफूत जितः थौं तसकं माया वन। आः ला हामेल सर नं स्कुलय् वइ मखुत। आः वय्कःया ख्वाः गुबलें नं स्वये दइ मखुत। बुलुं बुलुं वय्कःया छाःगु मिजास व रुलर नं जिं ल्वःमंके मालीगु जुल। बफरा हामेल सर दक्वसिबय् लिपांगु क्लास जुयाः बांलाःगु वसः फिनाः समाः यानाः झाःगु खनी। गामय् च्वंपिं भद्र भलार्मिपिं थथे जूगुलिं अन वयाच्वंगु खनी। इपिं नं हामेल सर नाप बाय् मालाः नुगः मछिंगु सी दु। हामेल सरं मदिक्क 40 दँ तक स्कुलय् ब्वंकादीगुलिं इपिं वय्कःयात सुभाय् बीत वःपिं खनी। थथे मतिइ लुयाच्वंबलय् सुनानं जिगु नां कयाः सःतूगु ताल। पाठ बीगु पाः जिगु जुयाच्वन। थीथी कालीगु वाक्य गनं मद्वंक धायेमाःगुलिं जि ग्यानाः थुरथुर खात। निज्वः ब्वनेबलय् द्वंगुलिं जिगु नुगःचु तुकतुक मिन। जिं हामेल सरया ख्वालय् छ्यं ल्ह्वनाः स्वये मफुत। हामेल सरयागु सः जिगु न्हाय्पनय् थुल। जिं छन्त ब्वःबी मखु बागःचाम्ह फ्रान्स। थौं जिं छन्त नुगलय् स्याके मखु। म्हिगः तक झीसं ब्वनेत यक्व लाः नि, कन्हय् ब्वने, कन्हय् सय्के सीके धयाः। आः खन मखु ला छं, झीपिं गन थ्यन? हे भगवान, कन्हय्निसें जिं ब्वंकीगु विषय ब्वंकी मखु थन। हुंकन दक्वसिबय् लिउनेगु डेस्कय् च्वंपिं झी भद्र भलादमितय्त गथे च्वन थें मस्यू। छिमिसं थःपिं फ्रेन्च धकाः धया जुइ। अफसोस, छिमिसं आः नं थःगु भाषा फ्रेन्च भाषा ब्वने, च्वये व ल्हाये मसः। उकिं फ्रान्स, थ्व खँय् छ याकःचा खराब मखु। झीपिं सकसिनं थःपिन्त म्हसीके मफयाः द्वंकाच्वना। आः छिमि छेँय् हामपिन्सं हे छिमित फ्रेन्च भाषा सय्के सीकेगुलिइ ध्यान मब्यू। इमिला न्ह्याबलें गथे छिमित फार्मय् व मिलय् ज्या याकाः भचा भचा ध्यबा कमय् यायेगु धइगु जक ध्याउना दु। जिगु नं दोष मदुगु ला मखु। जिं नं ला आखः ब्वंकेगु स्वयाः छिमित जिगु क्युबय् लः बीके छ्वया। थः न्या लाः वने मास्ति वल कि छिमित छुट्टि बिया छ्वया। छु ले धाये धुंकाः हामेल सरं फ्रेन्च भाय् विश्वय् हे नांजाःगु सरल व तार्किक भाषा जूगुलिं थ्व भाषा म्वाका तयेमाः धकाः धाल। सरं व्याकरण सफू पुइकाः जिमित पाठ स्यन। उखुन्हु सरं ब्वंकूगु दक्व पाठ छर्लंग थूगु खनाः जि थः हे गजब जुल। दक्व अःपु थें च्वन। न्हापा थःम्हं हे थथे ध्यान बियाः मन्यनागु अथवा सर थःम्हं हे थुलि बांलाक मस्यंगुलिं नं फ्रेन्च भाय् सय्के मफुगु ला थें च्वन। सरं ब्वंकूगु स्वयेबलय् वय्कलं उखुन्हु हे जिमित भाषा सम्बन्धी दक्व ज्ञान छकलं कना वनेमाः थें च्वन। व्याकरण स्यने धुंकाः हामेल सरं जिमित बांलाक ततःग्वःगु आखलं फ्रान्स एल्सेस, फ्रान्स एल्सेस च्वयातःगु न्हूगु कापि बिल। चिचिधंगु ध्वाँय् थें च्वंक जिमिसं व कापि जिमिगु डेस्कया दन्दलय् स्वचकाः फरफर ब्वय्के बिल। जिपिं सकसिनं व कापि कक्षा क्वथा जाय्क ब्वयाः व मेगु भ्वंतय् फ्रान्स एल्सेस च्वयेगुलिइ थुलि ध्यान वन कि अन छम्ह हा भुनभुना हालाः कक्षा दुहां वलं नं सुनां हे वयात ध्यान ब्यूगु मखु। पलिइ बखुंत घुघु हालाच्वन। जि मतिइ वल, आः कन्हय्निसें व बखुंतय्सं नं जर्मनीया भाषां हालीगु जकं खः ला? कापिइ आखः च्वयाच्वनाबलय् छकःपतिं हामेल सरयात स्वयेबलय् वय्कः मसंसे मेचय् च्वनाः झुलय् जुयाच्वन। स्वये, स्कुल त्वःता वने न्ह्यः वय्कलं क्लासय् च्वंगु दक्व सामानत लुमंकाच्वंगु थें च्वं। 40 दँनिसें अन ज्या याःबलय् दुगु छुं सामानत हिलाबुला जूगु मदु। सरया क्वथा, क्वथा न्ह्यःने च्वंगु क्यबः, क्यबःया न्ह्यःने च्वंगु क्लास दक्वं गथे खः अथे हे दु। बरु डेस्क बेन्च भचा बुलुसे च्वन। सरं हे पिनातःगु क्यबय् च्वंगु ख्वःसिमा भचा तःमा जुल। थः केहेँम्ह कन्हय् भुच्छिं स्कुलं बाया वनेत ट्यांकय् सामान फ्वःचिनाच्वंगु सः न्यनाः सरया मनय् छु जुल जुइ। 40 दँ लिपा बायेगु धइगु चिधंगु चाचाःगु खँ मखु, तर सरं उखुन्हु धैर्य यानाः च्वयेगु व क्लास सिधये धुंकाः फ्रान्सयागु इतिहास ब्वंकल। थ्व हे दक्वसिबय् लिपांगु अन्तिम क्लास जूगुलिं जुइ, हाउजर बुरा नं ख्वल। वं धाल, छु याये, थ्व दक्वसिबय् लिपांगु क्लास जिं न्ह्याबलें बांलाक लुमंका तये। थ्व खँ न्यनाः जिपिं मध्ये गुलिं ख्वल, गुलिं न्हिल। थुबलय् गिर्जाघरया घडिं 12 ताः जूगु सुचं बिल। पर्सियाय् च्वंपिं सैनिकत थःपिनिगु अभ्यास सिधय्काः ट्रम्पेट थाथां लिहां वन। सर मेचय् दन। वय्कःया ख्वाः म्हासुसे च्वं, छुं धायेत्यंगु थें च्वं। तर वय्कःया बक तंमज्याः। अले हाकुगु बोर्डय् चःकं भतिं फक्व ततःग्वःगु आखलं फ्रान्स जिन्दाबाद च्वल। छझाः छुं छां मधासे दनाच्वंच्वं अंगलय् छ्यं दिकाः सुम्क च्वन। अले दक्वसिबय् लिपा वय्कलं ल्हाः भाः यानाः धाल, स्कुल छुट्टी जुल। बाखं क्वचाल।